ಶಿವ ಸಹಸ್ರನಾಮವನ್ನು ಕಲಿತಾ ಇದ್ದೀವಿ ಈಗಾಗಲೇ ಐವತ್ತು ಶ್ಲೋಕಗಳನ್ನು ಮುಗಿಸಿದ್ದೀವಿ ಈಗ ಐವತ್ತೊಂದನೇ ಶ್ಲೋಕದಿಂದ ಮುಂದಕ್ಕೆ ಕಲಿತಾ ಹೋಗೋಣಂತೆ ಘೋರೋ ಮಹಾತ ಪಾಶೋ ತಪಾಹ ವಿಸರ್ಗದ ಮುಂದೆ ಪಾಕ್ಷರ ಬಂದರೆ ಎಫ್ ಸೌಂಡ್ ಕೊಟ್ಟು ಹೇಳಬೇಕು ಘೋರೋ ಮಹಾತಪಶೋ नित्यो नभः नित्यो नभः सहस्रहस्तो विजयो सहस्रहस्तो विजयो व्यवसायो ह्यतन्द्रितः व्यवसायो ह्यतन्द्रितः घोरो महातपःपाशो घोरो महातपःपाशो नित्यो गिरिरुहोनभः नित्यो गिरिरुहोनभः सहस्रहस्तो विजयो सहस्रहस्तो विजयो व्यवसायो ह्यतन्द्रितः व्यवसायो ह्यतन्द्रितः अधर्षणो दर्षणात्मा अधर्षणो धर्षणात्मा यज्ञः कामनाशकः यज्ञः कामनाशकः दक्षया च दक्षया सुसहो सुसहोमध्यमस्तता अदर्शणो दर्शनात्मा यज्ञः कामनाशकः दक्षयागापहारी च सुसहो मध्यमस्तता तेजोपहारी बलः तेजोपहारी बलः ಮುದಿತೋರ್ಥೋಜಿತೋವರ ಇಲ್ಲಿ ಮುದಿತೋ ಆದಮೇಲೆ ಎಸ್ ಅನ್ನುವ ಸಿಂಬಲ್ಲು ಅಥೋ ಆದಮೇಲೆ ಮತ್ತೆ ಎಸ್ ಸಿಂಬಲ್ ಇದೆ ಅಂದರೆ ಮುದಿತ ಅರ್ಥಃ ಅಜಿತ ವರಹ ಅಂತ ಅಲ್ಲಿ ಆಕಾರಗಳಿದೆ ಅಂತ ಅರ್ಥ ಮುದಿತೋರ್ಥೋಜಿತೋವರ ಗಂಭೀರ ಘೋಷ ಗಂಭೀರೋ गंभीर घोषा गंरो गंर बलवाह गंर बलवाहन तेजोपारीदिथोजिवर गंभीर घोषा गंभीर बलवाहना, गंभीर, गंभीर बलवाहन न्यग्रोधरूपो नेग्ड़ो। न्यग्रोधो नेग्ड़। न्यग्रोधरूपो नेग्ड़। न्यग्रोधो वृक्षकर्णस्थितिर्विभुः वृक्षकर्णस्थितिर्विभुः सुतीक्ष्णदशनश्चैव तुषि तु सुतीक्ष्णदशनश्चैव सुतीक्ष्णदशनश्चैव महाकायो महाननः महाकायो महाननः न्यग्रोधरूपो न्यग्रोधो वृक्षकर्णस्थितिर्विभुः सुतीक्ष्णदशनश्चैव महाकायो महाननः विश्वक्सेनो हरिर्यज्ञः ವಿಶ್ವಕ್ಸೇನೋ ಹರಿಯ ಸಂಯುಗ ಪೀಡವಾಹನ ಸ ಸಂ ಅನ್ನೋದು ಯಾ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಬಂದಾಗ ಸಂಯುಗ ಅಂತ ಬರುತ್ತೆ ಸಂಯುಗ ಅಂತಲೂ ಹೇಳ್ತಾರೆ ಆದರೆ ಕರೆಕ್ಟಾಗಿರೋ ಗ್ರಾಮಲ್ಲರು ರೂಲು ಸಂಯುಗ ಅಂತ ಸಂಯುಗ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು ಈಗ ತಪ್ಪೇನಿಲ್ಲ ಹಾಗೆ ಅದು ರೂಢಿ ಆಗಿದೆ ಸಂಯುಗಾ ಪೀಡವಾಹನಃ ತೀಕ್ಷ್ಣತಾಪಶ್ಚ ಹರ್ಯಶ್ವ ತೀಕ್ಷ್ಣತಾಪಶ್ಚ ಪಶ್ಚ ಹರ್ಯ ಸಹ ಕರ್ಮ ಕಾಲವಿತ್ ಸಹ ಯಾ ಪಕ್ಕ ಎರಡು ಚಿಕ್ಕ ಚಿಕ್ಕ ಸೊನ್ನೆಗಳಿದೆ ವಿಸರ್ಗ ಅಂತ ಅದನ್ನು ಹೇಳ್ತೀವಿ ಅದರ ಮುಂದೆ ಕಾ ಬಂದರೆ ಹೆಚ್ಚು ಸೌಂಡ್ ಕೊಡಬೇಕು ಸೆಂಟ್ರಲ್ಲಿ ಸಹಾಯ್ ಕರ್ಮ ಕಾಲವಿತ್ ಈ ರೀತಿಯಾಗಿ ಹೇಳಬೇಕು विश्वक्सेनो हरिर्यज्ञः संयुगापीडवाहनः तीक्ष्णतापश्च हर्यश्वः सहायः कर्मकालवित् विष्णुप्रसादितो यज्ञः विष्णुप्रसादितो यज्ञः समुद्रो वडवामुकः समुद्रो वडवामुकः हुताशनसहायश्च हुताशनसहायश्च प्रशान्तात्मा हुताशनः प्रशान्तात्माहुताशनः विष्णुप्रसादितो यज्ञः समुद्रो वडवामुकः हुताशनसहायश्च प्रशान्तात्माहुताशनः उग्रते च महाते च उग्रते च महाते च जन्यो विजयकालवित् जन्यो विजयकालवित् ज्योतिषामयनं सिद्धिः ज्योतिषामयनं सिद्धिः सर्वविग्रह एव च सर्वविग्रह एव च उग्रतेजा महातेजा जन्यो विजयकालवित् ज्योतिषामयनं सिद्धिः सर्वविग्रह एव च शिखिमुण्डीजटिज्वाली शिखिमुण्डीजटिज्वाली मूर्तिजोमूर्धगोबलि मूर्तिजोमूर्धगोबलिवेणवीपणवीतालीवीपणवीताली कलिकालकटङ्कटः शिखिमुण्डी जटि ज्वाली मूर्तिजो मूर्धगोबलि वेणवीपणवीताली खली कालकटङ्कटः नक्षत्रविग्रहविधिः नक्षत्रविग्रहविधिः गुणवृद्धिर्लयो गमः गुणवृद्धिर्लयो प्रजापतिर्विश्वबाहुः प्रजापतिर्विश्वबाहुः ವಿಭಾಗ ಸರ್ವತೋಮುಖ ಇಲ್ಲಿ ಪ್ರಜಾಪತಿರ್ ವಿಶ್ವ ಬಾಹುಹು ಅಂತ ಅನುಷ್ಠುಪ್ ಚಂದಸ್ಗೆ ಬಿಡಿಸ್ಕೊಂಡಾಗ ಬಾಹುರ್ ಅಂತಿದೆಯಲ್ಲ ಅರ್ಕ ಹೋಗುತ್ತೆ ವಿಭಾಗ ಅಂತ ಪ್ಲೈನ್ ಆಗುತ್ತೆ ಸಿಂಗಲ್ ಲೈನಲ್ಲಿ ಹೇಳಬೇಕು ಅಂದರೆ ಆವಾಗ ಬಾಹುರ್ ಅಂತಲೇ ಹೇಳಬೇಕು ಪ್ರಜಾಪತಿರ್ ವಿಶ್ವ ವಿಭಾಗ ವಿಭಾಗಸ್ ಸರ್ವತೋಮುಖ ಈ ಥರ ಸಿಂಗಲ್ ಲೈನು ಅನಿಷ್ಟುಪ್ ಚಂದ ಸಿಗ್ಬಿಡ್ಸ್ಕೊಂಡಾಗ ಬಾಹುಹು ಅಂತಾಗುತ್ತೆ ವಿಭಾಗ ಪ್ಲೈನ್ ಬರುತ್ತಾವಾಗ ನಕ್ಷತ್ರ ವಿಗ್ರಹ ವಿಧಿ ಗುಣವೃದ್ಧಿರ್ಲಯೋ ಪ್ರಜಾಪತಿರ್ವಿಶ್ವಬಾಹು ಪ್ರಜಾಪತಿರ್ ವಿಶ್ವಬಾಹು ವಿಭಾಗಸರ್ವೋಮುಖ ವಿಮೋಚನ ಸುರಗಣೋ ವಿಮೋಚನ हिरण्यकवचोद्भवः हिरण्यकवचोद्भवः मेढ्रजोबलचारी च मेढ्रजोबलचारी च महिचारी श्रुतस्तता महीचारी श्रुतस्तता विमोचन सुरगणो हिरण्यकवचोद्भवः मेढ्रजोबलचारी च मही चारी